सिंध तरक़ी पसंद पाटीअ जे चेयरमैन डॉक्टर कादुर मक्सीअ लंडन में नवाज़ लीग जे सरबराह म्यार नवाज़ शरीफ़ सां मुलाक़ात कई मुलाक़ात में ॿिन्ही अॻुवाणनि जे विच में मुल्की सियासी सूरत हाल ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई मुलाक़ात दौरान सिंध तरक़ी पसंद पार्टीअ जे चेयरमैन डॉक्टर कादुर मक्सी चयो त पाकिस्तान खे मुस्तहिकम रखणु ऐं समूरनि मसइलनि जो हलु पाकिस्तान में रहंदड़ समूरनि क़ौमुनि खे बराबरीअ जे बुनियाद ते ॾियण में आहे

हुकूमत कंदा रहिया आहिनि जेकी जेका बि दुर इक़दार में ईंदी आहे उन सां बिहंदा आहिनि उन्हनि जो को बि नज़रियो ऐंम दोस्त प्रोग्राम नाहे हिननि खे सिर्फ़ु पंहिंजे इलाइक़े जे मथां हुकमरानीअ जो पावर घुरिजे थो जॾहिं हुकूमत में ईंदा आहिनि त उहे सिर्फ़ु पंहिंजा मुफ़ाद हासिलु कंदा आहिनि पी टी आई या नवाज़ लीग अचे त उन सां

ऐं पाकिस्तान मुस्लिम लीग नून जे सरबराह या नवाज़ शरीफ़ डॉक्टर कादिर मक्सीअ सां मुलाक़ात में इहो बि चयो त मुस्तक़बिल में सिंध जे मसइलनि जे हल जे लाइ हर मुमकिन कोशिशि कई वेंदी ॿिन्ही अॻुवाणनि जे विच में अॻिते बराबतनि जो सिलसिलो जारी रखण जो, जो फ़ैसिलो कयो वियो ग़ुलाम हुसैन ख़ासि करे इबरत न्यूज़ हैदराबाद